राजधानी स्थित गांधी मैदान म आयोजित गांधी हमारे अभिमान कार्यक्रम म प्रदेश के मुखिया भूपेश बघेल होइस शामिल। ए कार्यक्रम म पीसीसी चीफ मोहन मरकाम, शैलेश नितिन त्रिवेदी, गिरीश देवांगन, प्रमोद दुबे सहित कई नेता अउ कार्यकर्ता रहिन मौजूद। गिरफ्तार होए संत कालीचरण के जमानत याचिका ला कोर्ट करिस खारिज। कोर्ट के द्वारा बढ़ाए गइस 14 दिन के न्यायिक रिमांड। अब 13 जनवरी तक पुलिस रिमांड म कालीचरण रही जेल म बंद। सुकमा म नक्सली अउ कोबरा बटालियन 208 जवान मन संग होइस मुठभेड़। दुनों कति ले होए गोलीबारी म कई नक्सली मन के घायल होए के मिले हे जानकारी, एक जवान होइस शहीद। बेमौसम बरसा ले धान के फिल जाए म बृजमोहन जताए हे सीएम भूपेश बघेल ल दोषी। कहिस भूपेश बघेल उत्तर प्रदेश के दौरा म हे मस्त। धान ल बचाए बर सरकार के नइ हे कोनो योजना। नवा बछर के मौका म रायपुर संभाग के पुलिस कर्मी मन ल मिलिस तोहफा। 162 प्रधान आरक्षक मन ल मिलिस पदोन्नति। रायपुर, धमतरी, बलौदाबाजार अउ महासमुंद जिला म हेड कांस्टेबल मन ल बनाए गइस एएसआई। चिटफंड कंपनी ऊपर शिकंजा कसे बर लगातार पुलिस द्वारा करे जात हे कार्रवाई। अब बीएन गोल्ड कंपनी के फरार दू आरोपी मन ला पेंड्रा पुलिस करिस गिरफ्तार। इंडियन मेडिकल एसोसिएशन बिलासपुर के पदाधिकारी मन करिन प्रेस वार्ता, जेमा लोगन ले कोरोना के नवा वेरिएंट ओमिक्रॉन ले सतर्क रहे अउ वैक्सीन लगवाए के करिन अपील। ओमिक्रॉन के जानकारी देत बताइन के कइसे ओकर ले स्वयं अउ परिवार ल रखे जा सकत हे सुरक्षित। जमीन विवाद के चलत एक बार फेर होइस रिश्ता के कतल। कोरबा जिला के छिंदपुर म महिला ला ओकर जेठ ह उतारिस मौत के घाट। दिन दहाड़े टंगिया के वार ले होइस महिला के मौत। अउ छत्तीसगढ़ महाराष्ट्र सीमा के औंधी थाना अंतर्गत नक्सली मन के द्वारा एक ग्रामीण के हत्या करे के मामला आए हे आघू। मुखबिरी के शक म दू महिला अउ दू पुरुष नक्सली मन ग्रामीण ला गांव ले दुरिहा ले जाके उतार दिहिन मौत के घाट।